भैया, बहुत दिन बाद गर्मी में खट्टा में कुकरी खाहूं रे। ए भाटो, कुकरी नइ रांधे गा हमन ह। त काला बनाहस रे सारा? तोर बर एकदम मस्त स्पेशल, एकदम ताजा ताजा, एकदम भोकट भोकट, एकदम ना खाता पीता घर के बड़े जान घिंडोल के चार ठन टंगरी बनवाए हंव। का? घिंडोल के टंगरी? अरे उठ ना रे कामचोर, पंखा ला चालू कर ले तो फसर फसर मारत हवस। इही पूरा घर के बूता ला करके मरे जावत हंव। अउ वे महारानी ह सोए हवय। अब उठ ना वो, काम बूता करे लगबे वो, पानी वानी भरे लगबे, चल उठ, उठ, उठ। ये दई कुकुर चाब दिस। कस वो, मैं तोला कुकुर बरोबर दिखथंव? नहीं दई, तेहा कहाँ कुकुर बरोबर दिखथस वो, नहीं दिखस। त कैसे, तोर काम बूता करे के मन नहीं हे का घर में? हे ना दाई, मैं काम बूता करथंव ना वो। हाँ, सपना में? या, ते कैसे जान रेस वो? मोर सपना में कोंटा में चिपक के देखत रेस का मोला? का बताओं रे, ये मोटा टूरा बिन दिमाग के बइला हे। हाँ, अउ करहा गर्मी रे दादा, बहुत घाम करत हे बाहर में। आहा, कितना ठंडा करथे मोर कूलर ह रे, मजा आगे। आई उठ ना वो, पूरा हवा ला छेक दे हस। त काबर नहीं छेकबो रे, हमला दहेज में दे तोर ददा हा। हाँ, हाँ, घुसरे रहा, घुसरे रहा। दोनों मियाँ बीवी घर में ना रूम में घुसे रहा, कुछ काम बूता करे से मत लगाओ। दे दाई भात दे वो, का साग रांधे हस ते। बस रे लड़ंगा भैंसा लड़का मोर। अब तो खुद एक झन डौकी आगे हे, त भात साग हेर के दे नहीं बोल सकत रे। रे डौकी, चल तो भात दे मोला। अब वो त मैं तो बरस नहीं घसे हंव वो। तोला खाना खाए बर बोजे बर नहीं कहत हंव मैं, जेमा बरस नहीं घसे हंव कहत हंव। जा चुपचाप भात हेर, मैं खाना खाहूं। ले न वो डौका, तिही एकन हेर के खा लेतेस वो, का बिगड़ जेतिस। तोला देखे बर ना हंव मैं बे, चुपचाप खाना निकाल, नहीं तो तुरही मर कचार दूहूं। बने हे बेटा, तिही अतला तेला, चल हम जावत हन भई के। ते मोला भात हेर के देबे कि नहीं देवत रे? कि तोर घर में कॉल करंव? हाँ वो, अच्छा याद दिला हस मोला। मैं घर में बड़े दिन होगे गोठियाए नहीं हंव, दे न मोबाइल दे ना गोठियाहूं वो। ये डौकी ला ना समझ नहीं आए घर में, अब देखबे। हेलो। हेलो। अरे हेलो, हेलो, कोन बोलत हस? तोर बहिनी के डौका। सारा बेटा, मैं चुपचाप पूछत हंव, कोन हस कहिके, त बहिनी के डौका कहिथस बे? झपड़िया दूर सारा मोबाइल में घुसर के। साले मोर बहिनी के डौका कहाथे। तोर बहिनी के डौका रे सारा बेटा। अरे मोर गदहा सारा बेटा, मैं सहीच के तोर बहिनी के डौका बोलत हंव बे। हाँ, हाँ, ले ना, महूं सहीच के तोर बहिनी के डौका बोलत हंव। अरे भाई, मैं सहीच में तोर बहिनी के डौका बोलत हंव। ए, हाँ, लेकिन नहीं करा, मोर दीदी से बात कराते हैं। ए सारा, ये ले, ये ले, तोर भाई ह पगला गे सारा, मोर आवाज नहीं पहचान सकत हे। तोर आवाजे ओसने हे, करहा डरावना। हेलो, हेलो भाई। घुलन के पापा से हो दीदी। दूध भात खा भाई, खुश रहा। ओहो, दूध भात खा कोन खुश रही वो? एक घो चिकन भात खावत बहुत खुश हूँ। कैसे भाई, हमला कॉल वाल नहीं करत, हमला भुला गे हस तेहा का गा? हाँ दीदी, हमन तुमन ला भुला गे हन वो। अरे दीदी, घूमे घामे नहीं आवत वो? का करबे भाई, तोर भाटो बहुत कंजूस हे, लेगबे नहीं करे मोला। ऐसे का, दे तोला कॉल दे तो। ये ले, तोर संग बात करहूं कहत। हाँ रे सारा, बोल। मैं हा कुछ नहीं जानंव भाटो, ते हा मोर बहिनी ला घुमाए बर ला इहाँ। चल बे, नटप्पा ह लग गे साले घुमाए बर ला कहाथे। परसों तोर दीदी ह फड़फड़ावत रहिस, नटप्पा लग गइस। ला ना भाटो, तो मैं कुकरी साग बनवात हंव, मस्त ना मसाला के मंगावत हंव। बस बे, मैं आवत हंव। मस्त मही में बनाबे कुकरी साग ला। हाँ भाटो, ते पहिली आ तो ले। चल वो डौकी, आज तोर मइके घूम के आथन। सही में वो बहुत मजा आई, चल ना। हे, घूमू जाबो रे। कहाँ घूमू जाथो रे बेटा हो? कोन ह घूमू जाथो, तोर कान ह बजथे का? तोही मन तो बिच्चो के हो रे, घूमू जाथन ऐसे कहिके। ओहो दई, ते सियान हो गे तो तोर कान ह बाजत हे। लेकिन मैं तो ओसने सुनेंव त ऐसे लागत हे। हाँ दई, अब काय करबे, सियान हो गे हन, हो सकथे। आहू डोकरी हे नहीं, हाथ धो के पीछे पड़ी थी भी मोर। चल बे जा, जल्दी से तैयार हो, लिपस्टिक पाउडर लगा, मस्त परफ्यूम वर्फ्यूम लगा, एकदम मस्त हीरोइन बन, तहन निकलथन। हव जी। चल अब मोर बसंती ला साफ कराऊं। अरे भाई, आज मस्त एकदम ना खट्टा में कुकरी साग खाहूं अउ दारू के गुन गाहूं। चल ना निपोर के डौकी ह दिखत नहीं, तैयार होय बर भेजे हंव, लगथे ब्यूटी पार्लर ही चल दिस। चल वो जल्दी जाबो, चलो चलो, बहुत घाम हो दिया ना टप्पा हे। कैसे एक महीना बर जाथस का ते ह? कैसे मन मारे बर बैग ला उठा ले हस? नहीं वो, एमा मोर मेकअप के सामान हवय। वाह रे सारा हीरोइन, तोर मेकअप करिन तो सब्बो हीरोइन फेल। ले चला बैठ गाड़ी में। चल भाई, मजाक करे के बेरा नहीं हे, चल पीछे कुछ। का करबे रे भाई, मोर हाइट इतना छोटे हे कि निपोर के हैंडल ह नहीं अमरावय। चल वो डौकी, चला तोर फरारी गाड़ी ला। खटपिट, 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 खटपिट। आ वो डौका, चल ना वो गन्ना रस पीथन। चल बे, काय गन्ना रस पीबे साले? तोर भाई ह मस्त मोर स्प्राइट पियाही, तुरंत जाते साथ मोर भाटो आवत कहिके ते ह। त ते ह निपोर के पैसा फालतू खर्चा करत हस। मैं नहीं जानंव वो, मोला पीना हे मतलब पीना हे। चलो, अब आओ जी, गन्ना रस ले लो, ले लो, ले लो। साले, ते बोलबे हमन ले देबो, अतना बेवकूफ दिखन तोला बे। दे गा, मोला गन्ना रस दे। आ वो रुक ना वो, मोरो बर ढरवान वो, महूं पीहूं। कैसे भाई, कतना लगा जी गन्ना रस ला? ज्यादा नहीं हे निपोर, बस 15 रुपया गिलास। ले, हमला दू गिलास दे दे गा। आहा, इतना गरम गरम में इतना मस्त ठंडा ठंडा जूस पिए मजा आ जाथे। गौ किन काई ठंडा ठंडा लगत रे। चल अब मस्त गट ले पिया तहां निकलथन। अब तो रे पगली, अभी ले पिए नहीं हते रे। रुक लो, पियत हों ये दे। हाँ, वाह जी में गा, बहुत मस्त लगिस हे गन्ना जूस ह। बोल जी, कितना रुपया होइस हे? ज्यादा नहीं है बेटा, बस 90 रुपया होय। साले उल्लू बनात हस बे, कहाँ 90 होही बे? 30 रुपया तो होही, 15 15 30। हाँ गा, मैं जानत हूँ 15 15 30 होथे। त छह घम कतना होही छह गिलास के? रुक जोड़त हूँ। ये 15 दारू, ये पाँच दारू, पाँच दारू, 15 दारू, 16 दारू, 20 दारू, 17 18 दारू। ये केला है, ये सेफल है। केला में सेफल निकाल देबे, कतना कन बाची? अउ दोनों के अलग अलग कतना होही? हाँ, मैं जान रहा हूँ, 90 रुपया होही छह ठन के। हाँ, त 90 रुपया देना रे भैया, 90 रुपया तो होही जी। फिर वही बात, मैं बोला था, दू ठन गिलास के 30 रुपया होही कहिके। निपोर के दू ठन गिलास के 30 रुपया होही, लेकिन छह ठन गिलास के 90 रुपया होही। त सारा बेटा, हमन छह ठन गिलास कहाँ पिए हन? हमन दू ठन बस पिए हन। कोन बोलिस हे दू ठन गिलास पिए कहिके? छह ठन तो हो गे रे, तोर डौकी पाँच ठन पीस हवय। का पाँच ठन गिलास? हाँ जी, नौटप्पा लगे जान रे, अब्बड़ कन जूस पिए के। वाह रे सारा हद रहीन। लेन भई पूरा दुकान ले लेथन। शाम कन पीबे, दोपहर के पीबे, रात कन पीबे, सब हमेशा पीते रहिबे। यहाँ, एला त मैं सोचेच नहीं हूँ, मस्त ठंडा ठंडा हर दिन पीबो तहाने। सारा जतना गाड़ी में पेट्रोल नहीं पीस हवय, अतना ते डौकी ह पी दिस हवय। ले रे भैया, ये ले पैसा। हाँ, देना, देना। चल वो महरहीन डौकी। हाँ, हाँ, जल्दी चल, जल्दी चल, मस्त वहाँ जाके पंखा में सोबो। चा वो चा। ले बाबूजी, अउ आहू, 10-20 ठन गिलास पी के जाहू। हाँ, हाँ, मैं कल आवत हूँ, सुबह ले बना के रखबे अबरेच कन। देखा बे सारा, हमन आ गेन। पापा तो दीदी। खुशी रहा रे मोर भाई, दूध भात खा। ओहो दीदी, मैं नहीं खाना हूँ दूध भात, मैं कुकरी भात खाता हूँ। कुकरी भात देबे बात कर। अउ मोर रे सारा। मैं है काला मोरा भाटो। अबे सारा, मोर पाँव कोन परही बे? ओहो भाटो, तोला अतना भी पता नहीं है का? तोर पाँव ना, तोर ले छोटे से ते मन परथे। ते ह त मोर ले छोटे हस रे सारा, कैसे पानी परेस मोर बे? मैं ह तोर पानी परे हूँ, काबर कि मैं ह तोर ले छोटे नहीं हूँ, मैं ह तोर ले बड़े हूँ। चल बे, मैं तोर ले बड़े हूँ रे सारे गधा, तोर दीदी के डौका हूँ रे डौका। ते दीदी डौका री या मौसी डौका री, बाकी ते मोर ले छोटे हस, बात खतम। ते तोला मैं टेप में नाप के देखावत हूँ, तोर ले मैं ह बहुत बड़े हूँ। साले जैसे मोर डौकी हे, वैसने ओकर भाई हे सारा। कोन जनी कैसे परिवार से रिश्ता पाला पड़े हे। पाँव परत हूँ दाई, एक दू पौवा मसाला के दे। खुश रह बेटा, भगवान तोला दिमाग देवय। दिमाग तो मोला भगवान ह दे हे दई, लेकिन का करबे, दिमाग खवैया एक झन तोर बेटी ला दे दे हे। अउ सुन रे सारा, तोर दीदी ह मोर 75 रुपया के गन्ना जूस ला पी दिस अकेला। अरे वाह, चालू करिस पीना खाना। आ चुप बे, त मोला ओकर बदला ना दारू दे, मैं कुछ नहीं जानव। हाँ, हाँ, चल ना भाटो, टेंशन का लेथस, मैं पूरा इंतजाम करके रखे हूँ। चल रे भैया, बहुत दिन बाद गर्मी में खट्टा में कुकरी खाहूँ रे। ओ भाटो, कुकरी नहीं लानी है क्या हमन ह? त काला बनात रे सारा? तोर बर एकदम मस्त स्पेशल, एकदम ताजा ताजा, एकदम भोकट भोकट, एकदम ना खाता पीता घर के। बड़े एकदम झिंडोल के चार ठन टंगड़ी बनवाए हूँ। का? झिंडोल के टंगड़ी? भाई, महूँ ला दू ठन टंगड़ी दे देबे ना। ओ भाई, ये मन तो आदि मानव परिवार के हरे रे दादा। मैं नहीं खाऊं सारा झिंडोल के टंगड़ी, सारा गधा जड़हा, सारा हो काला काला खाते ही तो बना। मैं ह पटवा भाजी में खा लूं भाई के। मैं कितना सपना देखत रहे हूँ, मही में कुकरी खाऊं कहिके। ये सारा मन मानुस मन काला काला खाथे, छी। रे सारा, ते अपन बहिनी ला छोड़ देबे, मैं घर जात हूँ भाई के। भगा रे दादा, आदि मानव। वीडियो जरा से भी अच्छा लगिस होही त लाइक और सब्सक्राइब कर देहू। अशोक कुमार पंडो नदिया खुर्द से, राजेश जीवा किराना दुकान टोलाटार से, राकेश यादव भानु प्रतापपुर से, सतीश चंदेल लोरमी से, भोजराज साहू मोहगांव कबीरधाम से, रिया कोरबा से, गोलू कुमार दीपिका कोरबा से, कामेश्वर कोटरी मरका टोला से, लल्लू राम कामर बोर से, राजकुमार भारती साहू दुर्ग से, अयोध्या सिंह राजपूत सलहया लोरमी से, सोनू एवं चंद्रलता साहू उरकुड़ा रायपुर से, रवि वर्मा लक्की वर्मा डूमरडीह से, सोनम पेंटर डिजिटल फोटोग्राफी एवं वीडियो शूटिंग जरवे से।